मेरी आवारगी को तूने आवारा बना डाला, चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला। गौले रियलिटी सीरीज में कैसेट में गणेश दत्त किरण के गीत लिखल करेलू नैन में काजर करेजा पानेस लागे। तमाम गजल निकल सन, यही का भोजपुरी का शब्द में इतना सुंदर पिरोल गई। लिखे वाला बड़ा सुंदर लिखलस, जौन मास्टर गजल बजावत हो एक गजल पर कौनो प्रेमी का चाहत बा और उ चाहत अपना होखे वाली प्रेमिका से कहत बा, का कहले बा? कहत बा भोजपुरी में कौनो दिनवा शिकार हो जईबू, तमाम भोजपुरी में भी गजल निकल बहुत सुंदर सुंदर, और ओके गावे वाला इतना खूबसूरती से गौलस कि सुनला पर कान पिरोएला ना, जिसे सुनला पर जनाला की कान में भौरा गुनगुनाता। तो गावे का अलग अलग तरीका बा, सबकी अलग अलग लहजा बा, अपना अपना गावे का तौर तरीका बा। जवन कहले का मतलब हर तरह का गजल, जितना हिंदी में गजल बा उससे कम भोजपुरी में गजल नहीं खे, और गावे वाला भी भोजपुरी में कम नहीं खे। हिंदी का गायक हिंदी का गजल और भोजपुरी का गायक भोजपुरी का गजल अपने अपने तरीका से सब गवले बा, और सब गावेला, गावे के अपने लहजा में सब गावेला। केहू आवाज में लचक दे के गावेला, और केहू बांस नियन गावे लागी तब वो केहू रुखर लागे लगेला। तो आवाज में लचक दे के गावे का भी एक तरीका होखेला, आवाज में लचक दे के गावे कभी एगो तरीका होला। एगो गजल सुनला भोजपुरी में, गौलन गवैया का गौलन
मंदिर का पुजारी बाबा, वाह पुजारी बाबा के चरणों में बहुत बहुत प्रणाम है। मालिक सुखी रखे। वाह बहुत बहुत आपको प्रणाम बा, सब भाई लोगन के प्रणाम बा। वाह वाह और का कहला हमारा प्यार के बदला में, हमारा प्यार के बदला में बोलता दिल इनहू के गावे का लहजा अलग बा, यही के तनी सुगुरा के कहल जाओ। हमारा प्यार के बदला में एक सुगुरावल कर ले। हमारा प्यार के बदला में बोलता दिले बाड़ू और बाबा जब जब दिले बाड़ू जब जब दिले बाड़ू धोखा दिले बाड़ू। हमें बिसरई है तेरी जानी हमें बिसरई है तेरी जानी तनी और लचका के कहल जाई। हमें